नहीं तो के नी, घरोधणी कोई आवे कठी कमठे माथूं घरे। हाँ, कायो होयोड़ो। कायो होयोड़ो। हाँ। लुगाई के हुणो। हाँ। हुणो। हाँ। के हाँ। बोलो। के थे जाओ जणो थोरे लारे सती हो। ओ। थे जाओ जणो थोरे लारे सती हो। उण के जाऊं जणो पहला ही। अरे, कई दिन जीवण दे। जन्म लियो, उणरो टिकट कटणो ही जे। हाँ। एक दिन बाई रो टिकट कट गयो, गांव रा होया भेळा। अरे। गांव रो हेंगो री हुणियोड़ो। खमा। लुगाई ने कह्यो, रोज थारे घरे धणी रो माथो खावती के थे जाओ जणो थोरे लारे सती हो। ले हमें ओ मौको आयो रो। मैं हम्बोज करूं जेड़े थूं है हनोन कर का ताजा कपड़ा पैर सती होणा रू तैयार हो जा। हाँ, फटाफट। वा के हमें तो ठाकर साहब वो जेठ रो महीनो। हाँ। अन मोर तावड़े यूं ही घणी बळे। बळे है। यूं रे लारे कोई थे बीजी ने सती कर दो, हियाळे में कोई बीजो जाए जणो उण लारे हूँ सती हो जाऊं। हो जाऊं। उणने पतिव्रता के। अरे। आ कोई पणबड़ी थोड़ी। खमा। है, इण वास्ते महात्मा लिख्यो है। अरे। ओ तो है खरा खरी रो खेल। खेल है। के प्रेम पोळ मारे सतगुरु पोढ़िया मिलवा री लग रही है खोतो। खोतो। ए प्रेम पोळ मारे सतगुरु पोढ़िया मिलवा री लग रही है खोतो। अरे। गुरु चरण भणे रविदासा तारम तार मिलाई तांतो। ए बातों वे प्रेम हूँ। अरे, हेतु। हेतु। हाँ। और सत्संगी प्रेम बिना बणे कोनी। अरे। और प्रेम सबों राखणो। हाँ। और प्रेम कठी खेत में उगे नी। खमा। का बाजार में कठी प्रेम दुकान माथे मिले कोनी। अन दुकानों माथे प्रेम मिलतो वे। अरे। तो मिनख हेंग बाजार ही प्रेम री लगावे। हाँ। अन पइया वाले री तो बात छोड़ दो। अरे। मिनख माथे हाटे ली आवे। आवे। कि प्रेम न वाड़ी नीपजे, प्रेम न हाट बिकाय। अरे। और जे प्रेम हाटां बिके तो सिर साटे ले जाय। अंतर बिना नहीं वास्त पावन, मंत्र बिना नहीं साप खिलावत। अरे। अरे रोंदिए बिना नहीं रिजक कहावत, पाए बिना नहीं भोजन पावत। खमा। ऐसे ही मन भजिए बिना मोक्ष नहीं पावत। दिन हेंग अंतर अंतर करो तो अंतर री सुगंध आवे कोनी। अरे मंत्र नी जाणे तो हाप रे मुंडे में कोई आंगली घाले नी। और मकान में मैदो पड़ियो। अरे। खोंड पड़ी। खमा। घी पड़ियो। अरे। गुड़ पड़ियो। हाँ। कढ़ायो पड़ियो। अरे। खरपो पड़ियो। खमा। सब साधन है। हाँ। लेकिन आप उणने हलवो नी खोला। अरे। हीरो नी खोला। हाँ। कि वो मैदो है। अरे। आ खोंड है। हाँ। ओ घी है। अरे। ओ कढ़ायो है। ओ खरपो है। लेकिन माल कढ़ाई में नोखन खरपो लान बणाओ नी। हाँ। जदी वो हीरो बाजी। हीरो बाजी। अन कह दो रोटी खाई ली, खाई ली, जके हूँ पेट री भूख भागे कोनी। अन ओ काम तो है असला जी, पाड़ोसी करना हो तो हजे नी। हाँ। पाड़ो री रोटी जीमना हो तो अपणे पेट री भूख थोड़ी भागे। भागे नी। अरे दो काम तो खुद ने ज करना पड़े। अरे। भोजन और भजन। अरे। ओ खुद रे कियोड़ो काम आवे, दूजे रे कियोड़ो काम आवे नी। और प्रेम सबों राखणो। हाँ। लिख्यो भी है। अरे। पण अगर नी बणे, हाँ। तो 13 जणों तो हमेशा प्रेम राखणो। राखणो। वैर नहीं कीजिए गुरु पंडित कवि ज्ञान। अरे। अरे बेटा वनिता पवरिया यज्ञ करावण हार। यज्ञ करावण हार मंत्री राजा का होई। अरे। अरे विप्र पड़ोसी वे तपे आपके रसोई। खमा। अरे गिरधर के कबीरा युगन ते चली आई। इन 13 13 से हंसते रहो बनी बनी के साईं। साईं। एक तो गुरु महाराज हूँ प्रेम राखणो। हाँ। एक ज्ञानी पुरुष वे उणूं हमेशा प्रेम राखणो। एक कविराज वे उणूं हमेशा प्रेम राखणो। एक पंडित आदमी वे उणूं हमेशा प्रेम राखणो। कितना हुआ? चार। बेटा वनिता पवरिया। हाँ। एक बेटे हूँ हमेशा प्रेम राखणो। बेटो बड़ो हो जावे। अरे। संस्कारवान बेटो हुए। खमा। बाप रे पग री पगरखी बेटे रे पग में माप री ढूके, पछे बेटे ने हमजावणी कोशिश करणी नी। और वनिता। अरे। वनिता के किने? लुगाई ने। लुगाई हूँ हमेशा प्रेम राखणो। राखणो महाराज। और पवरिया। हाँ। पवरिया के मूर्ख आदमी ने। अरे। मूर्ख आदमी हमेशा हाँ, प्रेम राखणो। प्रेम राखणो। हाँ। और एक यज्ञ करावण वालो वे। अरे। पंडित आचार्य। हाँ। उणूं हमेशा प्रेम राखणो। ए हुआ कितना? अरे। आठ। खमा। और एक राजा रो मंत्री वे। अरे। उणूं हमेशा प्रेम राखणो। पुराणी टाइम राजाशाही राज हो, हमें प्रजातंत्र है। अरे। और प्रजातंत्र में गांव रा सरपंच साहब वे, खमा। वार्ड रा वार्ड पंच वे, अरे। प्रधान है, एमएलए, एमपी है, प्रधानमंत्री, राष्ट्रपति है। अरे। जको रो खास आदमी वे नी। हाँ, पीओ। पीओ, असिस्टेंट। हाँ। उणूं हमेशा प्रेम राखणो। प्रेम राखणो। ए हुआ नौ। अरे। और 10वों वे विप्र। खमा। विप्र के ब्राह्मण ने। अरे। और ब्राह्मणों ही हमेशा प्रेम राखणो। अन ओ यो अपणे बूढ़ियों री कहवत है। अरे। गायों, भायों, बामणों। हाँ। यूं तो आपे जीत्योड़ा ही हारियोड़ा हो। क्योंकि भाइयों ही हमेशा प्रेम राखणो। अरे। क्यों है भाई भाई हमेशा कदी दोतिया आपस में। हाँ, नी करना, लड़नो नी। लड़नो नी। भाइयों भिड़तो थको घर घड़ियों में जाए। अरे। ऐ भाइयों भिड़तो थको घर घड़ियों में जाए। अरे। अरे बड़ियों बोरा करे ज्योंरी जड़ियों उखल जाए। अरे आड़ंग घणो अजी बिन बादल बरसे नहीं। अरे। ऐ आड़ंग घणो अजी बिन बादल बरसे नहीं। खमा। अरे पाड़ो ही घणा ही हपूत पण भीड़ भाइयों बिनो भागे नी। भागे नी। क्योंकि भाई भाई तो प्रेम राखणो। प्रेम राखणो। अरे। और इण वास्ते 10वों वे विप्र, विप्र के ब्राह्मण ने। अरे। और रे ए होया 10 और, हाँ, 11 हुवे अपणो पाड़ोसी। अरे। अपणे पाड़ोसी हूँ हमेशा प्रेम राखणो। प्रेम राखणो। अन ओई बूढ़ियों रे केवत है, पाड़ोसी वे परमेश्वर रे बराबर। अरे। भगवान रे जोड़े। हाँ। इण वास्ते पाड़ोही हूँ कदी दांतिया करणा नी। अन 12 वे डॉक्टर। अरे। डॉक्टर हूँ हमेशा प्रेम राखणो। अरे। अन डॉक्टर हूँ तो असला हेंग प्रेम ही राखे। राखे महाराज। किणे वैर करियो? हाँ, कोई को कर। एक भाई विचार कियो, घरे धंधो करणो पड़े। पड़े। नी तो नी बाबा बण जाऊं। अरे। गयो परो मठ में जान सेलो बण गयो। खमा। सेले ने जावते महाराज गादी माथे थोड़ी बैणावे। अरे। सेले रो काम कहूं? अरे। आवे जके मेहमान नी सेवा करो। करो। मठ में झाड़ू लगाओ। अरे। गाय रा पोठा नोको। नोको। इणे सेले के रे अठूं तो बेटो घरे हूँ काम अठे हल्लो। अरे। अरे आडी मिनी को फिरे नी। खमा। हमें आया रा उण मठ में एड़ो नेम बणियोड़ो। अरे। शाम रो भोजन बणे तो पाछो बीजे दिन शाम रो। एक रोटो मिले। अरे। इणे के रे केड़ो पग सूखो। अरे। 60 हाथ रे खाडे में केड़ा पड़िया। खमा। अरे घिरे होता जणो उठते ही ब्रेकफास्ट करता। करता। झारो, झारो। झारो। पछे रोटी बिलारी। रोटी। अन बेपारे रो। बेपारो। अन शाम रो। बेळू। चार टाइम धोन जीमता। अरे। अठे तो 8 पोर में एक रोटो मिले। मिले। हमें आया रा अठूं निकलणो हाथ री बात है कोनी। गुरु महाराज सामरता। अरे। 2-3 महीना निकलिया। खमा। एक दिन संध्या वंदन रो टाइम होयो। अरे। गुरु महाराज चेले ने कह्यो, बेटा आज रोटा तीन बणाजे। बणाजे। वो के बापजी थारे मठ में नियम चेंज कीकर वे? अरे। रूल्स यूं चेंज कीकर वे? अरे। के तने कह्यो नी, हमें जबान लड़ावे। अरे। तीन रोटा बणाया किले किले वजन। खमा। एक तो गुरु महाराज जीमिया। जीमिया। एक सेलो जीमियो। अरे। एक रोटो बध गयो। अरे। वो सेलो के बापजी और रोटो? अरे। के झोली में डाल दे। डाल दे। सुबह भ्रमण करने निकलो। अरे। कठी रुको उठे ब्रेकफास्ट करो। सुबह 4 बजे। अरे। मंगल आरती रो टाइम होयो। अरे। गुरु ने सेलो होया पैदल रस्ते रवाने। 15-20 किलोमीटर गया। अरे। गुरु महाराज एक बड़लो आयो। खमा। बड़ले री साया में जान गुरु महाराज झोली दीनी। अरे। असलिया। हाँ। आ राख धर करने झोली। अरे। मैं जाऊं डाल डोल जान आऊं। अरे। पाछो माळा मंत्र करूं। अरे। अन पछे रोटो जीमन धके रवाने हो जावो। गुरु महाराज डाल डोल गया। अरे। सेले विचार कियो। खमा। गुरु तो गुरु है। अरे। गुरु तो मोटा है। मोटा। हाँ, जीमे न आपों ने परा पोंत रे। अरे। तो आपे तो भूखा ही रहो। रेवो। अने खावणी चीज में भळे पूछणो कहूँ है? कहूँ है? झोली रे मों रोटो निकाळ बारे, थूं हाल हूँ आऊं, थूं हाल हूँ आऊं। अरे। रोटो जीम न रियो, गुरु महाराज आया, माळा मंत्र कर। अरे। अन के असलिया। हाँ। झोली मन दे। अरे। महाराज रो झोली रे मों हाथ गयो, जणो सोळे री बां में हाथ गयो। अरे। के रे बेटा वो रोटो कठे? कठे? के दाता वो तो जाणे गुरु महाराज। गुरु महाराज। गुरु महाराज के रे कहूँ धूड़ गुरु महाराज जाणे। अरे। बीजू तो मैं झोली कठी मेली कोनी। कोनी। झोली थने दीनी। अरे। के दाता गुरु महाराज जाणे। जाणे। गुरु महाराज के कोई बात नहीं, हालो अठूं। रवाने वो। गुरु सेलो रवाने होवे, सेलो जावे स्पीड में। अरे। महाराज लारे दौड़ता जावे। जावे। महाराज के रे बेटो, हमें तळी हासो होयो। खमा। न पग खाता उपड़े। अरे। रोटो इणे जीमियो नो हाच बोले कोनी। अरे। गुरु महाराज पूर्ण संत। अरे। माया रूपी शेर रो रूप बणायो। बणायो। शेर ने हमें आवतो दीठो न सेले स्पीड करी कम। महाराज ने किया धके। अरे। आप रियो लारे। भाई शेर महाराज ने खाई नी। अरे। जणो आपे तो अठूं बैक गियर लगावो। गुरु महाराज तो पूर्ण संत। अरे। शेर आयो, महाराज रा पग हूंगिया। अरे। महाराज शेर रे माथे हाथ फेरियो। फेरियो। शेर रो कोन पकड़न रस्ते हूँ एके पाड़े कियो। अरे। अने सेलो दौड़ियो जान महाराज रा काबू पग झेलिया। झेलिया। के दाता आप तो साक्षात भगवान हो। के कहूँ बात करे? के मारे बाप री सोगन बापजी थे भगवान हो। अरे। के काई बात करे? खमा। के बात हाची करूं बापजी, बीजो शेर किने काको थोड़ी लागे। अरे। शेर ही आपरे पगे पड़े, इनो मतलब आप भगवान हो। तो गुरु महाराज के बेटा वो रोटो किण खाधो? खाधो। के दाता वो तो गुरु महाराज जाणे। जाणे। गुरु महाराज के ओ तो हाच बोले कोनी। धके गया एक नदी में पाणी बे खड़ा लेतो। अरे। महाराज के बेटा होमली तीर जाणो है। जाणो। सेलो के बापजी नाव बीजी दीहे कोनी, केण में बेहों? अरे। महाराज के रे मारी सादर रही है ना। अरे। सेले के रे पहल के शेर हूँ तो बच गया। खमा। हम के महाराज होले ओने खाडो भराई। महाराज चादर कीनी पाणी माथे पाधरी। अरे। पागोती मारन चादर रे माथे बैठा। बैठा। चादर तरे नाव तरे नी। अरे। सेले ने के आवरो। अरे। सेले के बापजी मने विश्वास को आवे। अरे। थे कई वो पाणी में फिरन पाछा आओ देखो। अरे। महाराज के रे कहूँ पाणी में फरन आवे? खमा। बूकियो पकड़। अरे। आपरे खोळे में बिठा। अरे। अन हामली तीर लेन गया। अरे। अन सेले भळे काबू पग झेलिया। झेलिया। के दाता थे तो साक्षात भगवान हो। के काई बात करे? के बात हाची करूं, बीजो बाप जो सादरो पाणी माथे कदे तरती? अरे। सादरी पाणी माथे तरे, इनो मतलब आप भगवान हो। तो गुरु महाराज के बेटा वो रोटो किण खाधो? खाधो। के दाता वो तो गुरु महाराज जाणे। जाणे। गुरु महाराज के रे, ओ तो हाच बोले कोनी। धके गया धोरा धरती आई। अरे। अरे सूर्य अस्त होयो। अरे। दिन बदियो। अरे। गुरु महाराज के बेटा हमें रात अठी रुको। रुको। दिन ऊगी जणो धके रवाने हो जावो। आ बाळू रेत। अरे। ठंडी आवे हवा। हवा। सेले रे तो रोटो जीमियोड़ो किले वजन रो। अरे। धापोड़े नींद घणी आवे। खमा। सेले ने आई री नींद। भूखे आदमी ने नींद आवे कोनी। कंवळे पेट नींद थोड़ी आवे। अरे। महाराज तो भूखा। खमा। नव जणों ने तो नींद आवे कोनी। एक तो झूठ बोलण री आदत हुवे। अरे। दिन में एक बार कूड़ नी बोले। अरे। जेड़े उणने नींद आवे नी। अन का आगी पासी करण री आदत हुवे। खमा। जगे रे कासड़ो करण री आदत हुवे। अरे। दिन में अठी री टपाल अठीने नी पहुंचावे जेड़े उणने नींद आवे नी। या पराई भूमि परो जावे। खमा। तो एक दिन नींद आवे कोनी। और या पतिव्रता लुगाई वे न उणो घरो धणी बिछुड़ जावे। अरे। उण लुगाई ने रात रो नींद आवे नी। सारी धकी कोई नौकरी करे काजी। अरे। काजी है दरबार मूं निकलिया बारे। खमा। कोई नैनो टाबर रमे। अरे। काजी पूछ्यो, कुण है? अरे। वो टाबर तो टाबर वे। खमा। टाबर के सामे अबोध हूँ। अरे। मने बोध है कोनी। मैं कुण हूँ, इण बात री मने अजे जाणकारी है कोनी। तो अठे कहूँ करे? अरे। के रमूं। खमा। रमे क्यों, मारे भेळो आवरो। अरे। उणे पूछ्यो, आप कुण हो? अरे। कि मैं बादशाह रो हूँ काजी। काजी। तो थारे भेळो हूँ आलूं जणो के थूं मारो पाजी। पाजी। पाजी के पगरियों री निगे राखण आळो। अरे। थूं मारे पगरखों री निगे राखजे, रोटियों घणी जिमाऊं। जिमाऊं। टाबर गयो परो काजी साहब रे हाथे। अरे। बीजे दिन पाछा आया दरबार में काजी साहब। खमा। वो टाबर ऊबो बारे पगरों निगे राखे। अरे। और है काजी साहब दरबार में पेश होया। अरे। बादशाह री नजर पड़ी। खमा। बादशाह काजी ने कहे। अरे। कि भगवान कठे रे? अरे। अन जे भगवान रे तो भगवान खावे कऊं? कऊं? अन जे भगवान खावे तो भगवान करे कऊं? करे कऊं? के काजी हाथ ऊंसो कियो, सा काले केऊं। अरे। के काले इण बात रो उत्तर आणो सहीजे। नी तो नी अठूं दरबार में थोरा काजी साहब काले बींटा गोळ है। काजी रो मुंडो उतरियो। अरे। काजी मुंडो उतरियोड़ो बारे निकलिया। खमा। वो नैनो टाबर पगरखों री नगे राखे ने। अरे। वो के काजी साहब, हदी तो दरबार में निकलो जणो हंसता हंसता निकलो। निकलो। आज यूं मुंडो उतरियो किकर, यूं लंगटी रे थर वे ज्यूं किकर होयो? होयो। के मुंडो कहूं उतरे रे। एक बादशाह एक एड़ो प्रश्न पूछ्यो। अरे। कि भगवान कठे रे? अरे। अन जे भगवान रे तो भगवान खावे कऊं? कऊं? अन जे भगवान खावे तो भगवान करे कऊं? टाबर के आ ईज बात है। अरे। इण बात रो कहूं थे नेसो करो। खमा। हालो घरे। अरे। घरे गया, रात रुकिया, सुबह उठिया। अरे। हनोन करी, कपड़ा पहरिया, खड़ाऊ पाज बांधी। अरे। पाछा है जावे दरबार में। अरे। वो टाबर के मों जाओ जणो थाने पूछे न जणो इतरो ही कहजो के मने कहूं पूछो आ बात। अरे। मारे टाबर पगरियों री निगे राखे नी। हाँ। वो ही परी के आ बात। अरे। काजी ने नेसो होयोड़ो। खमा। दरबार में गया। अरे। तो बादशाह री नजर पड़ी। अरे। बादशाह कह्यो, काजी साहब, उण कालोणी बात रो काई होयो? काई होयो? काजी डक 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 हंसे। अरे। बादशाह कह्यो, यूं हंसो कीकर हो? अरे। तो के हंसे न काई करे, आ तो मामूली बात है। बात है। इण बात रो मने कहूं पूछो? अरे। मारे बारे ऊबो टाबरियो पगरियो निगे राखे नी। अरे। वो ही परी हुणावे आ तो बात। अरे। बादशाह कहे, बुलाओ उण टाबर ने। खमा। काजी बारे गया, उण टाबर ने कह्यो, ले नंबर लाग गयो थारो। थारो। तो के थे अठे ऊबा रो। अरे। मारे पगरियों री, थारे पगरियों री, दोयों री निगे राखो। राखो। टाबर मों गयो दरबार में। अरे। बादशाह के भगवान कठे रे? अरे। तो टाबर तो टाबर वे। खमा। टाबर के सा मने भूख लागोड़ी। अरे। दरबार में भूख रो नाम ले। खमा। एक जणे ने के महाराज पसा जणा तैयार वे। अरे। एक कोसी रो ताळो दूध हूं भरन उण टाबर रे आगे मेलियो। के वो दूध पी ले ने पछे हुणाओ। अरे। टाबर उण कोसी रो ताळो दूध हूं भरियोड़ो। खमा। उण मों बैठो बैठो आंगळी फेरे। फेरे। बादशाह हूं रहीजियो कोनी। अरे। बादशाह बैठा होया के रमे कहूं है? वो टाबर के हजूर मैं रमूं नी। अरे। मैं तो देखूं इण दूध में घी कठे। कठे। बादशाह के रे गेला, यूं घी थोड़ी दिखे। अरे। तो वो टाबर पूछे, कीकर दिखे? खमा। के इण दूध ने गरम करनो पड़े। अरे। पछे विधि हूं ठंडो करनो पड़े। पड़े। पछे इण में आवण देणो पड़े। पड़े। जदी उणनो दही बणे। अरे। दही रो मंथन करो। खमा। जण मों झाग निकले। अरे। बे झाग अलग बर्तन में हिलाओ। अरे। जदी मोखण नी डली बणे। जड़ी घी नी बणे। अरे। और उण मोखण ने सही तरीके विधि आग रे माथे पाछो तपाओ नी। खमा। जदी उणनो घी बणे। घी बणे। टाबर बादशाह री बात हुण। अरे। कि ठीक दूध रे मों घी निकालणो प्रयत्न करो, मेहनत करो नी। खमा। इतरी ज मेहनत करो तो भगवान घट घट रे मों व्याप्त है। व्यापक है। उण टेम है, अन दूध हूं घी अलग हो जावे। अरे। अन पाछो दूध में महाराज नोजो तो मिले कोनी, मों तारा होय तारा। तारा। टाबर री बात सुण बादशाह चौकना हो गया। अरे। बादशाह कह रे, भगवान खावे कहूं? कहूं? के टाबर के भगवान घमंड वे नी। अरे। एमपणो। खमा। उणनो भगवान आर करे। आर करे। तो के भगवान करे कहूं? अरे। के टाबर डक डक हंसे। खमा। के दिल्ली रा बादशाह, थाने ओ ई ठा कोनी भगवान कऊं काम करे? अरे। बादशाह के ना। अरे। टाबर कियो, भगवान तो सब कुछ करे। करे। भगवान तो काजी रा पाजी बणा दे, पाजी रा काजी बणा दे। अरे। का तो हूँ पगरियो निगे राख दूं, नहीं तो वो पगरियो निगे राखे। अरे। वो भगवान रो ज खेल है। खमा। क्योंकि साबी है वा राम जी रे हाथ में है। हाथ में। जणो कमाली कह्यो, मिल गया पीव जीव सुख पाया, सुखी भयो है शरीर। शरीर। अरे कहे कमाली हाल वरेणा, मने मिल गया संत कबीर। कबीर। अरे पपैया पीव पीव बोल म्हारा वीर। वीर। अरे थूं जाणे म्हारे पीवजी री बातां, के कोयल के कीर। कीर। अरे पपैया थूं पीव पीव बोल म्हारा वीर। एक डोरो, हाँ। एक पौंडो धरे ने एक गोंठ लगा दे। अरे। यूं करते करते जागण में गयो जड़े 99 पौंडा हुआ। खमा। 99 गोंठों लगा दी, डोरो घाल दियो जेब में। बड़े प्रेम हूँ सत्संग में जान बैठो। अरे। कानां हूँ श्रवण करी। खमा। मन हूँ बात ने मोनी। अरे। बुद्धि हूँ निध्यासन कियो। अरे। और जागण पूरो होयो जणा आपरे एवड़ लारे जातो रियो। देवयोग हूँ। खमा। उण नगरी में राजा साहब ने कुष्ठ रोग हो गयो। अरे। राजा कोई बड़ा बुजुर्ग समझदार, उणने पूछे, म्हारे ओ कलंक कीकर झड़े? झड़े है। के राजा साहब, किणी यज्ञ कियोड़ो वे। हाँ। अन थोरे नाम माथे एक यज्ञ रो फल कोई कृष्णा पुण्य कर दे। अरे। तो ओ कलंक झड़ जावे। तो राजा साहब उठे काढणी कमे। खमा। राजा दिशा दिशा में आदमी भेज दिया। अरे। के किणी यज्ञ कियोड़ो वे तो पकड़ने लावो। राजा रा आदमी दौड़े, पूछे, आओ बापजी मोहनपुरी जी, थोरे यज्ञ कियोड़ो? अरे। मोहनपुरी जी कियो, ना भाई, मैं तो नाम ही थारे कने हुणियो। हुणियो है। पूछ्यो, आओ भंवर सा, थोरे यज्ञ कियोड़ो? खमा। के ना भाई। हाँ। पूछ्यो, म्हारे जेड़े ने महाराज, थोरे यज्ञ कियोड़ो? अरे। म्हारे जेड़े असला जी कियो, जागणो ही मिनखों रे दीनी, घिरे अजे जागणी दिरावणो। अरे। यज्ञ तो बड़ी बात वे। खमा। राजा रा आदमी मुंडो उतार मायूस होन रवाने होया। अरे। एवड़ रो ग्वाळो एवड़ में ऊभो, पूछ्यो, रे राजा रा आदमी ने मुंडो उतरियो कीकर? अरे। के मुंडो कहूं उतरे रे, किणी यज्ञ कियोड़ो वे तो आदमी जोवो। जोवो हाँ। एवड़ रे ग्वाळे कह्यो, बंदे रे 99 कियोड़ा। कियोड़ा है। एने के एक रा ही जोंदा पड़ता न ओ के म्हारे 99 यज्ञ कियोड़ा। अरे। कोई बात नहीं, हों देवण आळो तो मिलियो। हाँ। जान राजा साहब ने कह्यो, राजा साहब, बीजो तो कोई मिलियो कोनी। खमा। अपणे गांव में एवड़ सारे। अरे। वो के म्हारे 99 यज्ञ कियोड़ा। कियोड़ा है। राजा के रे वणे लाओ। हाँ। राजा साहब रा हलकारा गया के थने रावळे आवा रो कह्यो। अरे। उणे हाथ जोड़िया। खमा। के साहब, रावळे हालूं तो परो। हाँ। पण म्हारे एवड़ो हूनो रे नी। एवड़ री निगे कुण राखे? अरे। राजा रा आदमी के रे, एवड़ 2 दिन म्हे निगे राख देवां। हाँ। राजा साहब रा आदमी एवड़ निगे राखे। अरे। लेकिन दुनिया में गरज जिती कोई वस्तु मीठी है नी। गरज बड़ी बावळी ज्योंकर मोंदा पूत। अरे। ऐं गरज बावळी है बावळी ज्योंकर मोंदा पूत। अरे। और सावण पावे सासड़ी, वे जेठों पावे दूध। अरे मतलब री मनवार मीठा जीमावे सूरमा। अरे। अरे बिन मतलब मनवार रावण पावे राजिया। के गरज से अर्जुन हिंजर भयो, गरज से गोविंद धेनु सराई। खमा। अरे गरज से द्रौपदी दासी भई, गरज से भीम रसोई पकाई। अरे। गरज इण संसार में बड़ी, गरज बिना कोई आवे न जाई। जाई। अरे कवि गंग कहे सुण सा अकबर, गरज से घर गुलाम रह जाई। अरे। दुनिया में गरज इतरी मीठी। खमा। इण धरती रे माथे राजा अर्जुन हुआ। अरे। आज दिन तक एड़ो राजा वियो नी। जिको ने 1 वर्ष रो अज्ञातवास काटणो हो, जणो राजा विराट उठे आपरो नाम बदल। अरे। और हांजड़ो बण रहणो पड़ियो। खमा। गरज इतरी मीठी वे। खमा। भीम पांडु जैड़ा बलवान जोधा। अरे। जको ने 12 महीना तक राजा विराट उठे रसोईयो बण काम करणो पड़ियो। अरे। और सती माता द्रौपदी। खमा। जको ने 12 महीना दासी बण रहणो पड़ियो। अरे। गरज इतरी मीठी वे। खमा। राजा रा आदमी के एवड़ 2 दिन म्हे निगे राखों, थूं जा रावळे। और राज कसेड़ी रे मोय गयो। खमा। राजा साहब री नजर पड़ी। अरे। राजा साहब पूछ्यो, रे थारे यज्ञ कियोड़ो? हाँ। उणे हाथ जोड़िया। अरे। के बापजी, एक कोनी, म्हारे 99 यज्ञ कियोड़ा। खमा। 99 रो नाम लियो न राजा साहब आपरे आसन माथूं बैठा हुआ। हाथ पामड़ा हमें गया। के 99 यज्ञ कियोड़ा जणो तो मोटो आदमी। हाँ। जान राजा हाथ जोड़िया के रे थारे कने 99 यज्ञ रो फल है। अरे। म्हारे नाम माथे एक यज्ञ रो फल कृष्णा पुण्य कर दे। खमा। थोड़ी देर तो राज कसेड़ी में ऊभो रियो। अरे। ऊभे ऊभे मन में विचार कियो। अरे। के कठे जागण जमे में जाऊं। हाँ। कथा कीर्तन में जाऊं। जावो। कोई बापजी दाता कने, शिवगिरी जी कने जाऊं। हाँ। जाऊं जठी बाबा आ ईज बात करे, जागण में जाणे एक पौंडो एक यज्ञ रे बराबर वे है। आ बात हाची है। अरे। का ए बाबा कूड़ा ही है, दुनिया ने डटा दे पंतरावे। हाँ। अन आज आयोड़ो मौको तुम्हार करो परो। हाथ जोड़न कह्यो, राजा साहब, एक यज्ञ रो फल थोरे नाम माथे कृष्णा पुण्य कर देऊं। ब्राह्मण ने बुला। अरे। हाथ में जल भर। खमा। और संकल्प भरे, हरिओम तत्सत कहतो वे तो राजा रो शरीर कंसन वे जड़। अरे। राजा एवड़ रे ग्वाळे ने के रे, बेटे रा बाप, 99 यज्ञ रो फल हो। खमा। एक थे कृष्णा पुण्य कर दियो। अरे। जण लारे किता रिया? 98। 98। हाँ। राजा कह्यो, थने एवड़ आगे भळे रावळे आवणो टाइम मिले कोनी। अन सतो आयोड़ो। हाँ। एक दो यज्ञ रो फल भळे कृष्णा पुण्य कर दे। अरे। एवड़ रो ग्वाळो के राजा साहब, यूं फोकट में को मिले, ओई मारे तुम्हार करणो हो जणो एक ही कियो। कियो है। तो दृष्टांत रो भाव है, अरे, कि हाचे जीव अगर जागण में जाओ तो एक एक पांवडो एक एक यज्ञ रे। बराबर वे। एवड़ रो ग्वाळो एवड़ लेन आवतो। खमा। रस्ते में कोई बकरी टळ गई। अरे। हिमाड़े में एकली बैठी रात रो। अरे। जंगली जानवर उण बकरी रे होया दोळे। अरे। बकरी ने कहे, मैं थने खाऊं। खाऊं। बकरी कयो, मारूं थोड़ा आगा रो। आगा रो। अरे। छेटी रो। खमा। के क्यों? के मारे देखो पग मडियोड़ो देख लो किणरो है। अरे। वे जंगली जानवर के किणरो है? खमा। बकरी कयो, मारे घरे धणी रो पग है। अरे। घरे धणी कयो, थे अठी बैठा रहो, हूं हमार पाछो आऊं। पंजो मडियोड़ो किणरो? केसरी सिंह। केसरी सिंह रो। अरे। और सिंह रो इण धरती माथे पग मडे ने। खमा। उठे घा ने बळणो पड़े। अरे। अन घा कदी हरो हो जावे। अरे। तो उणने मिर्गो कदी खावे कोनी। अरे महाराज, खावण नी बात आगी। अरे। उण घा ने हूंगे नी। अरे। कि जिण मार्ग केसर चले ऊगे नहीं तरणा। तरणा। है, जिण मार्ग केसर चले ऊगे नहीं तरणा। अरे। और जे ऊगे तरणा तो खावे नहीं हरणा। इतरी डर विया करे। अरे। जंगली जानवर उठूं बैग गैर लगायो। खमा। तीन पौर रात गी। अरे। चौथी पौर री रात हुई। अरे। शेर आपरी पेट भराई कर। अरे। आगे रस्ते निकलियो। अरे। रस्ते में बकरी ने बैठी देखी। देखी। शेर विचार के रे, ओपे तो 3 दिन रो भरतियो करन आया। देन आया। अरे। पण सती बकरी रस्ते में बैठी है। खमा। तो बड़े जोर निकल जाणो। अरे। बेते थोड़ो ब्रेकफास्ट कर लो। हाँ, कर लो। बकरी ने कयो, मैं थने खाऊं। अरे। बकरी कयो, पहला मारे ओळे दोळे फरेन आओ। अरे। किता जंगली जानवरों रा पग मडियोड़ा। अरे। मने तो राते ही हिमाळे मेल देत। पण मैं इण पंजे रे सारे सारी रात जीवती रही। अरे। मैं कयो, ओ मारे घरे धणी रो पग है। शेर जान देखियो। अरे। खुद रो पग मडियोड़ो। खमा। शेर विचार के अपणे पंजे रे सारे। अरे। सारी रात बकरी जीवती रहगी। रहगी। ना हमें आपे इणो भक्षण करो जणो अपणे जैड़ा कोई गया बीता है कोनी। वो प्रोग्राम कैंसिल कियो। कैंसिल कियो। और जंगल रो मोटो जीव वे कुण? हाथी। हाथी। अरे। और हाथी ने शेर री डर घणी आवे। अरे। शेर उण हाथी ने कहे, "इन बकरी ने थारे माथे चढ़ाओ।" चढ़ाओ। हाथी धूजते धूजते बकरी ने चाढ़ी हूंड आपरे माथे। पछे वो शेर हाथी ने कहे, "इन बकरी ने चरान लेन आओ।" अरे। थे ही विचार करो महाराज, हाथी माथे बकरी चढ़ियोड़ी। खमा। पछे खेजड़ियों री लंबो कतरी आगी वे। अरे। अरे हरी हरी कूपळो खावे। खावे। अन वा बकरी हाथी रे माथे मींगणियो करे ने हाथी माथे संगा करे। करे। बकरी री हिम्मत, हाथी माथे मींगणियो करे। अरे। लेकिन उणने विश्वास हो वो पक्को हो। अटूट विश्वास चाहिए। अरे। जणो कवि लिखियो, खोज पकड़ सेंटे रहो, न हरि मिलेगो आय। आय। अरे गज मस्तक अजिया चढ़ी वा फिर फिर पत्तियों खाय। इतो विश्वास है। अरे। तो कमाली बाई कहवे। खमा। मिल गया है पीव जीव सुख पाया। पाया। अन सुखी भयो है शरीर। शरीर। मिल गया पीव जीव सुख पाया, सुखी भयो है शरीर। अरे। अरे कहे कमाली हार वरे ना मन, मिल गया संत कबीर। कबीर। अरे पपैया पीव पीव बोल मारा वीर। तू जाणे मारे पीव जी री बातां, के कोयल के कीर। कीर। अरे पपैया तू पीव पीव बोल मारा वीर। वीर। और 3-3 महीना शरीर रे नेड़ो पाणी को लावे। अरे। हिनोन करे कोनी। खमा। थोर जी महाराज। अरे। कने आन परो बे। अरे। अन परो कहो, भाई साहब, हिनोन को कियो नी? अरे। बेटो कहे, शेर हिनोन कदे करता? करता। अन गाम में भलो मिनख होई। अरे। उणो वैर राखी। खमा। और नीच आदमी होई उणो संग करी। संग करी। अति क्रोध कटु भीषण दाळिदर नीच मिलान। अरे। और सज्जन वैर कुल हीण, ए है खट नुगरे रा ए लोण। हेमनाथ जी के। अरे। ऊंडा ऊंडा नीर अथंग जल भरिया, भरिया अमृत भेरा। भेरा। अरे सुगरा वे तो भर भर पीवे, नुगरों रा खाली फेरा। फेरा। मन रे कहणा सुण ले मेरा। अरे। और जे तुम कहणा करी गुरों रा, कट जाई बंधन तेरा। क्योंकि आ तो सुगरों रो काम है। अरे। अन हुगरो वे न हमजू मिनख वे नी। खमा। के समझू ने शेरी घणी ज्यों त्यों निकल जाय। जाय। हैं, समझू ने शेरी घणी ज्यों त्यों निकल जाय। अरे। अरे अणसमझ्या समझे नहीं, फिर फिर गोता खाय। अपणे बूढ़ियों रे जमाने में राखता बळद जोड़ियों। अरे। ऊंट। खमा। घोड़ा। अरे। हाथी। अरे। एड़ा साधन होता। अरे। एक भाई हाथी लेन आयो। खमा। तो देख घोड़े में 36 खोड़ वे। अरे। जो एक हाथी में कोई खोड़ीली भंवरी। भंवरी। कोई मारे है अनूप सिंह जी जैड़ो कोई जाणकार आयो, ठाकुर साहब जैड़ो। अरे। कह रे थारे भाई हाथी तो बढ़िया है। खमा। पण हाथी में खोड़ीली भंवरी है। अरे। हाथी घरे राखे जैड़ो है कोनी। एने कह रे कि हम के जाऊं पुष्कर मेळे। अरे। हाथी बेच दो। वो लेन गयो मेळे। अरे। मिनखों रो भीड़ो लागो। लागो। अब मिंदर माथे, देवळ माथे ईंडे री बोली चढ़े ने। खमा। जो उण हाथी री बोली लागे। लागे। एक के 60,000। अरे। बीजो के 80,000। अरे। तीजो के लाख। लाख। चौथोड़ो के 1.25 लाख। अरे। 1.25 लाख रो मोल चढ़ियो। खमा। अन हाथी रे धणी विचार के रिपिया ठीक आवे। अरे। अन हाथी दों परो। अरे। अन जे किनी भंवरी रो ठा पड़ गयो। अरे। तो हाथी रो रिपियो एक ही आवे कोनी। ओ आए, होदो करने तय होया। अरे। जड़े एक भाई आयो, बही कियोड़ी खवे। खमा। बही रा हिंगला धके कियोड़ा। अरे। अन भीड़ में बू आवे। आवे। धके आवे तो कोई साइड दे, जण भाई ओंख काढ़ दे। अरे। बराबर हाथी रे कने गयो। खमा। हाथी ने देखियो। अरे। बई रा हिंगा तो रेत में धूड़ में खो दिया। अरे। बई रे लारे पलूंड वे नी। हाँ। वो हिसकी री भिड़ा दियो। अरे। एक टक एक नजर उण हाथी ने देखे। देखे। उणी नजर बराबर भंवरी रे माथे। अरे। हाथी रे धणी विचार करियो, ओ कोई जाणकार है। खमा। अन जे भंवरी रो परो कयो। अरे। तो हाथी रो रिपियो एक ही आवे कोनी। नी तो इने कोई कमीशन हुणा दो। अरे। जान कोंध में बात कीनी। खमा। ओ भाई साहब। हाँ। ओ भाई साहब। हाँ। क्यों? के कहजो मती कि नहीं। अरे। हाथी बिकते ही रिपिया 5000 थाने परा देऊं। देऊं। वो के हो हो, रिपिया पांच कोनी, भले 2000 ही देजो। अरे। पण कहता जाओ इणो मूंडो कट ने। अरे। धके तो मूंड लटके ने लारे पूंछ लटके। लटके। उणने तो बावड़े रे हाथी नी दीजोड़ो, भंवरी कहूं जोवे। अरे। भंवरी जोणो तो बड़ो दोरो काम है। खमा। क्योंकि आ तो है गुजरात में कहवत है, खाए जेने खबर। खबर। काठियावाड़ में सिस्टम है। अरे। अठे तो आपणे मेहमान आए तो यहाँ पे भेळा बेन रोटी जीमो। जीमो। काठियावाड़ में सिस्टम है, एक मेहमान आए तो अलग रोटी बैठन जीमी, कोसी रा ताळा वे मोटा मोटा। अरे। अब घरे धणी जान लुगाई ने कह्यो कि दूध थोड़ो ही है, जके रो टेंशन करजे मती। मारे ताळे में घा देजे छाडे री छाछ। अरे। मेहमानों रे ताळे में घा देजे दूध। दूध। चा रो कलर ही धोळो वे। अरे। दूध रो कलर ही धोळो। अन हूँ थोड़ो सेठे बे जाऊं। अरे। जणो वो मेहमान देखी भाई घर रा ही दूध ही जीमे। जीमे। ओ तो आन बैठक में मेहमान ने जोड़े बैठो कोरड़ी में। अरे। लुगाई आपरी टाबर ने दो ही ताळा पकड़ाया। खमा। एक रे मो छाडे आली सा। अरे। अन एक रे मो दूध। के दूध आलो ताळो देजे मेहमानों ने। अरे। अन छाछ आलो ताळो थारे पापा ने। ओ टाबर एक घर में रवाने यो कोरड़ी में जावे ने। अरे। बेते बेते रे माथे में आई खाज। खाज। दो ही ताळा मेल दिया। अरे। दो ही हाथों खाज खणी। अरे। पाछा ताळा उठाया, इण हाथ आलो ताळो इण में आयो रो, इण हाथ आलो इण हाथ में। घरे धणी देणो हो जको ताळो दे दियो मेहमान ने। अरे। अन मेहमान देणो हो जको ताळो दे दियो घरे धणी ने। घरे धणी रे ताळे में दूध आयो, घरे धणी के री लुगाई समझदार है। अरे। कठी पाड़ोसियों तो दूध लियाई। अरे। हरोदो राखण हारू। खमा। तो अपणे मेहमान ने धके गारा बखोण करते तो लारे क्यों रो? अरे। जणो वो गुजराती काठियावाड़ी आपरे मेहमान ने धके गारा बखोण करे। अरे। के मारी गोरी गायनो केवो मीठो लागे से दूध। दूध। मेहमान के खाए जेने खबर, हूँ तो सा हबड़कूं खाटी घणी, लिलाड़ में तीन हळ पड़ गया। अरे। तो दृष्टांत रो केवण नो भाव है, आ तो जोणे जको तोणे। तोणे। हेमनाथ जी महाराज कह्यो है। अरे। के कहणा सुण ले मेरा, जे तुम कहणा करी, गुरों रा कट जाई बंधन तेरा। अरे आगली पाछली कर ले खबरिया, क्या तेरा क्या मेरा। मेरा। हैं, आगली पाछली कर ले खबरिया, क्या तेरा क्या मेरा। अरे। अरे के हेमना सुणो भाई संतो, अमर लोक में डेरा। डेरा। मन रे कहणा सुण ले मेरा। अरे। और जे तुम कहणा करी, गुरों रा कट जाई बंधन तेरा। एक बार बड़े प्रेम हूँ जयकारो बोल श्री नागणेशी मात की। पछे तो मिनकी वाली बात। अरे। मिनी कोई दही रे परोटी माथो घा दियो। खमा। दही साटियो जेड़े मिनी ने सेतो रियो कोनी। दही साटे न रही ने मीनकी देखियो, हमें परोटी मो माथो बाहर निकाल दो। अरे। पण परोटी मो माथो बाहर आयो कोनी। मिनी अटी अटी दौड़ी। अरे। कोई भाठे रे वो आफड़ियो। खमा। अन वो परोटियो फूटो। पण गोंगो रह गयो गळे में। अरे। ऊंदरो रे बिल माथे गई। खमा। ऊंदरे बिल मो माथो काढ़ियो बारे। बारे। अन मिनी ने कह्यो कि मौसी आज नवी ड्रेस कीकर पहरी? अरे। एड़ा फैशन में कीकर आया? आया। वा मिनी के हूँ तो गई थी केदार। केदार। कोंकण पैर न आई री। अरे, अरे। जीवड़ा मारना छोड़ दिया। पाप करनो छोड़ दियो। गी केदार। अरे। बड़े बेती गी काशी। काशी। हमें अठे आई हूँ पासी। तो पासा कीकर आया? अरे। कि पासा तो मारे पुण्य करनो। खमा। ऊंदरे ने कह्यो, इण बिल मूं होमले बिल में जावे। अरे। तो रिपिया दूं 1 लाख। इण बिल रा ऊंदरा उण बिल में जाय। जाय। रिपिया देऊं लाख, बैठो बैठो खाय। ऊंदरो होशियार वे। अरे। ऊंदरी के मौसी मने बहम लागे। लागे। वा मिनी के थने बहम काणनो है। अरे। मारे कने थैलो भरियोड़ो पड़ियो लाख रुपया रो। अरे। के ना ना, इयो तो बढ़िया बात है। अरे। मने बहम इन्नो है। खमा। इण बिल मूं होमले बिल में जाणो। जाणो। भों हाव थोड़ी एन थी भाड़ो घणो धोमो। धोमो। अरे भों थोड़ी भाड़ो घणो, आ किस्मत थाय। थाय। ऐ भों थोड़ी भाड़ो घणो, आ किस्मत थाय। अरे। अरे बिसमी पड़ जावे बीजली ते लाख रुपया कुण खाय। बारे मरते ही बीजली पड़े, लाख रुपया किन्ने काम आवे? अरे। जणो मिनी देखियो ऊंदरा कब्जे आवे कोनी। मिनी गी तळाव री तीर माथे। अरे। एक बुगलो बैठो। बैठो। घड़ी आंखों मीचे न घड़ी खोले। बुगले कह्यो, आज यूं फैशन में आयोड़ा ने हदूर जाओ? जाओ। कि हूँ केदार जान आई, कोंकण पैर न आई, जीवड़ा मारना छोड़ दिया। मारे करना गुरु। गुरु। तो बुगले कह्यो, भळे कठे फेरो? अरे। मारे जेड़ो धोळो मिले कोनी। जण मिनी बुगले रे गुरु कर दियो। अरे। बुगले रे जोड़े ही मिनी बह गई। बह गई। मिनी बराबर ध्यान राख्यो। अरे। बुगलो घड़ी तो आंख मीचे न घड़ी खोले। पगों रे मो पाणी में मछली धायणे आवे ने। अरे। बुगलो फट झपटे। झपटे। मिनी देखी रे तिरण हारू गरु किया। अरे। अठे तो बेटो आपों रे ज्यों ही काम है। काम है। मिनी रे धकी थे रोटी मेल न तुंगार करजो। अरे। आंखों मीस न पछे मिनी रोटी रे मूंडो दे। जणो वा मिनी के। अरे। ऊजल वरण गरीब गत, एक चरण दो ध्यान। ध्यान। नहीं, ऊजल वरण गरीब गत, एक चरण दो ध्यान। अरे। अरे मैं जाणियो कोई संत है, आ लपट कपट की खाण। जणो कबीर साहब के। अरे। पर उपकारी सदा हितकारी, जग से निसर्या वे ही। वे ही। और दे उपदेश दया के दाता, जन्म मरण दुख धोई। धोई। मन रे एड़ा सतगुरु जोई। भक्ति योग ज्ञान वैरागा, शीलवान निर्मोही। मोही। मन रे एड़ा सतगुरु जोई। तो के बड़े। अरे। कि पर निंद्या स्तुति तज के हरख शोक नहीं होई। होई। और समदृष्टि चारों पे देखे, क्या मित्र क्या द्रोही। द्रोही। मन रे एड़ा सतगुरु जोई। और कन सम्मान भाव है। अरे। कि कबीरा खड़ा बाजार में, सबकी मांगे खैर। खैर। अरे ना किसी सूं दोस्ती, ना किसी सूं वैर। के धन घणी एनु दान नी कर सके नी। अरे। वो धनी धूड़ समान है। खमा। अने एड़ो ने मोटो ने साहब कहीजे कईं कोनी। कईं नी। पण लेकिन कोई नदी बहती हुए ने खड़ा लेती। अरे। उणे मों एड़ो ने धक्को दे देणो। खमा। धनवंती धर्म नहीं करे, नरपत करे न्याव। न्याव। अरे भगत होय भजन नहीं करे, ज्यांरो कईं कीजे उपाय। उपाय। कईं कीजे उपाय, सलाह मोनो एक मारी। मारी। और दो बहती रे पूर नदियों आवे जद भारी। भारी। और जावे गड़िंदा खावता ज्यों धरती टिके न पाव। पाव। और धनवंती धर्म नहीं करे, पछ नरपत करे नहीं न्याव। न्याव। अरे। हंस और हंसणी, थने कह्यो कि मारी हंसणी गर्भवती है। खमा। बच्चा ने जन्म देला। अरे। और मारा बच्चा खमा। ए बड़ा होई। अरे। 4 महीनों रा मारा बच्चा होई बड़ा। अरे। जदे उड़ने लायक हुए। पहला हंस रो बच्चो उड़ने लायक अरे। नहीं हुए। अरे। तो कि मारे उठे कोई कमी नहीं, थे कह्यो। खमा। मारे अठे बगीचो घणी अठे, तारी हंसणी ने कह दे बच्चों ने जन्म दे दे। अरे। हंसणी बच्चों ने जन्म दे दियो। खमा। हंस हंसणी राजा ने कह्यो कि राजा, ये बच्चा थारे भरोसे है। अरे। अन हंस तो सूण करे किनो? मोती रो। मोती रो। अरे। मैं जाऊं मानसरोवर। खमा। मोती सुगवा। अरे। 4 महीनों पाछा आऊं। आऊं। जदी मारा बच्चा लेन परा जाऊं। 4 महीनों। अरे। हंस हंसनी रो जोड़ो पाछो आयो। अरे। और ज्यों ही हंस हंसनी रवाने हुआ। खमा। थे थारो थाल फेंक दियो राजा। अरे। जणो थारे संतरी कह्यो के अब भोजन ठीक नहीं है कोनी। जणो थारो संतरी गयो बगीचे में हंस रो बच्चो खत्म कर। अरे। उणो ही भोजन बनान लायो। थे के ओ बढ़िया है, काले एड़ो ही भोजन आणो चाहिए। सही जे। और वे हंस रा बच्चा खावतो खावतो है थने ठीक 4 महीनों पूरा थे कर दिया। अरे। और थने हंस हंसनी केवण लागे, हमारा बच्चा लाओ। अरे। जण तू बोलियो कोनी। खमा। के कोई बीमारी लागी वे, हरी बीमारी एक दो खत्म हो गया तो कोई बात नहीं, बच्चा लाओ। लाओ। तो ही तू बोलियो नहीं। अरे। के 10-20 खत्म हो गया तो ही लाओ, लाल लावे तो। अरे। तो ही तू बोलियो नहीं। आखिर में तू रोवण लागो। अरे। जणो हंस हंसनी के रोवे की करे। हाँ। जणो थे तारी मुंडे के वे बच्चा तो मैं खा गयो। अरे। जणो राजा तने हंस हंसनी श्राप दियो, जा राजा। हाँ। एक दिन नहीं थारी है, मारे ज्यों 100 पुत्र है, ज्यों थारे 100 बेटा वेला। अरे। और है, मैं आंखें नहीं देखिया बेटा, ज्यों तू थारे आंखों बेटा नहीं देखेला, खत्म हो जावे। अरे। वो तने पाप है। अरे। तो लिखे महात्मा कहवे।